जोन बा लाठी में रुआ डंडा जन ले लेबे हाथ में रुआ काहे डंडा ले लेबे मार नहीं के न करेगा मार दे तो हम प्रति जो जमीन लोग का ई प्रति जमीन काहे बा मामला हम जानना चाह रहे हैं। प्रति जमीन ही हमार है। अच्छा ई दुबे जो के जबरदस्ती रोकले बा हमरा नाम है गोपाल जी दुबे। गोपाल जी दुबे। हां स्वर्गीय जमुना दुबे। अच्छा। उनकर लड़का अंशु दुबे। अच्छा नमस्कार बा प्रणाम बा आदाब बा रउआ देख रहल भी झटका भोजपुरिया समाचार और झटका भोजपुरिया समाचार में आज पहुंच चुकल बा झटका भोजपुरिया समाचार के टीम जौन बा आज बक्सर जिला के नावानगर प्रखंड के अंतर्गत सिकरौल थाना के अंतर्गत सिकरौल पंचायत के अकरौला गाँव में अभी हम मौजूद हो चुकल बनी और ग्राउंड लेवल के जौन बा समाचार हम दिखावे जा रहा हैं और समाचार में यहाँ बहुत सारे महिलाएं और तमाम लोग थोड़ा घुमाइए चारों तरफ तमाम लोग जौन बा एजा मौजूद बा और मौजूदगी में मामला का बा पूरा जानकारी जौन बा ये झटका भोजपुरिया समाचार इन तमाम जे भी महिला बा जे भी पुरुष बा ओकरे से धीरे बारी बारी से जानल चाहिए थोड़ा सा नहीं बाबा जौन बा लाठी में रुआ डंडा जौन ले लेबे हाथ में रुआ काहे डंडा ले लेबे डंडा मार नहीं के न करेगा मार दे तो हम चलब कैसे। अच्छा डंडो ने हमर सहारा बा डंडा सहारा बा ठीक बा तो ये बताइए कि है प्रति जौन जमीन लौकता ई प्रति जमीन काहे बा मामला हम जानना चाह रहे हैं। प्रति जमीन ही हमार है। अच्छा ई दुबे जो के जबरदस्ती रोकले बाड़न। अच्छा कौन दुबे का नाम है गोपाल जी दुबे। गोपाल जी दुबे। हां स्वर्गीय जमुना दुबे। अच्छा। उनकर लड़का अंशु दुबे। अच्छा राजू दुबे। हाँ सोनू दुबे। तो का कह चाहते रुआ जमीन रुआ आलोक कुमार दुबे। अच्छा। ई जमीन हमार है। हमरा बाप दादा के खतियान बा। अच्छा राउर का नाम पड़ी हमार नाम पर रघुबर नोनिया पड़ी। अच्छा तो हमरा बाप दादा के जब खतियान बा हाँ तो इस हम एकरा के रोकले बानी उ कहतो कि नहीं हमार है। हम कहती तब तो दस्तावेज दिखावा आ तोहार हो तो ले ला तू दिखावते नहीं खा। और सीओ साहब के सामने जब बोले तो कहतो कि कागजवा लुकवा के पढ़ी सीओ साहब न तो लोग पढ़ ली देख ली तो एकर मतलब कौन चोरी है। तो ई मामला जौन बा ई कैसे जमीन जौन बा ई अपना हाथे अपना एथी कागज बनवा लेलन। हां बुहे न बचत कैसे बनौनी फर्जी कागज बनौले बाड़ा। अच्छा फर्जी कागज हां फर्जी का कागज नाम पड़ी बनौले। हमार नाम रमेश नोनिया परी रमेश चौधरी। रुपया वाला भाई बनवा काम के चनी कि 19 ले 9 10 ले हमार पेपर बाटे। अच्छा 19 से 9 10 ले हमार पेपर बाटे तो वो हिसाब से 69 तक तो हमार बा। फिर 70 में राउर कैसे भइल। अच्छा एक और मान लो कि थोड़ा सा कागज दिखाइए कागज बाई जे बा थोड़ा सा कागज दिखाइए बोलो मान लो 19 से 9 10 में हमार बा। देख सकते हैं वही थी भाषा बा देख सकते हैं एकरा के ई हिंदी कागज करावल जौन बा बाटे। और ई शिववरण नोनिया बुचनी नोनिया कम नोनिया साकिन देह टोला सिकरौल और ई जौन बा पूरा कागज यहाँ के पास बा ए कैथी भाषा बा और कैथी भाषा में पहले बा एकर ट्रांसलेट जौन बा हां अनुवाद कइल बा हिंदी में कइल बा। हिंदी में कइल बा। हां तो ये माध्यम से रुआ देख सकत हई कि ई जमीन के कागज लगभग जौन बा यहाँ के पास 35 एकड़ के कागज अभी 35 निकलल बा। एकड़ के जमीन के कागज अभी जौन बा कागज निकाले में निकाल अभी चुकल हमनी है। के जारी बनी जा। अच्छा कागज निकाले में जारी बन जा न्यायालय में केसो हो गइल बाटे। एकरा बाद हमनी के इहे का नाम बा कि न्यायालय से बढ़िया से न्याय हमनी के मिलो ताकि हमनी के अपन जमीन फिर से हमनी के जन्म भूमि रहे। अच्छा, बाल बच्चा रउआ हमनी के एक बात होती हमनी के बाल बच्चा पढ़ाई में कितना कष्ट बा ये जमीन से कितना हमनी के हानि परेशानी भइल बाटे। अगर ई हमनी के जानले रहती है कि नहीं हमनी के बाप दादा के 12 में लगान कटल बाटे तो आज तक हमनी के चुप ना रहती जा। आज हम पहले ही कर्मण कर चुका रहती जा। रुआ से ई जानना चाह हम कि ई जमीन जौन बा पहले कैसे जोतात रहे पहले मल गुजारी देते रहे 50 वर्ष ले। एक साल पहले हाँ, ना एक साल पहले से 8 महीना हाँ 1 साल पहले से मल गुजारी देते रहे वहाँ से 50 साल तक मल गुजारी दिल बन गया। लगभग 50 बरिस से यहाँ सबके मलगुजारी देत रही गोपाल जी दुबे के मलगुजारी जमुना दुबे उनका लड़का अंशु दुबे और 50 बरिस के जो भी लगान होला ये सब मतलब कि देत रही जा वहाँ के। और आज जौन बा हमारे जानकारी हो गई हमारे पेपर लिखल गई। अच्छा। हमार खतियानी जमीन हमार खतियान लिखल गई हमार पेपर लिखल गई तो हमार कहे कि ये मतलब बाटे कि अगर रउआ पास अगर हमार दादा परदादा कोई भी लिख देले होखे तो हमारा के दस्तावेज रउआ दिखा दी रउआ जमीन हम छोड़े के तैयार बनी। हाँ ये देखिए यहाँ के कहते संवैधानिक तरीका से कहते और संविधान में अधिकार बा कि संवैधानिक तरीका से यहाँ के मांग कर सकते हैं। न्यायालय होके चाहे कोनो अधिकारी होके चाहे कोनो ऑफिस होके संविधान में निहित बा
जो लिखल बाटे कि हक और अधिकार के लड़ाई रुआ लड़ सकतई और न्यायालय से भी कहीं से भी कोर्ट कचहरी जहाँ जावे के पड़े वजह से मांग सकतई, चाहे आरटीआई होके चाहे जो भी हो, हाँ। वजह से मांग करके जो है रुआ पास कागज बा, सही कागज। आखिर ई कागज हम अपना घरे नहीं न कंप्यूटर से बनौले, हमारा घरे 19/10 के कागजवा नहीं ना बनता आज, सरकारे घर में से हम निकल ले बनी, तो सरकारे से हम न्याय मांगतनी, तो कैसे कहतन जे उनका की जोते दी, कैसे जोते दी? जब जान गई कि हमार हो तो हमार हो, बस एकरा खातिर चाहे हमारा जानो हो देवे के पड़ी न, तो भागल नहीं के। हमार नाम रमेश नोनिया, नाम रमेश चौधरी। अब जौन बा ई कुछ महिला से भी कुछ जानकारी लिया चाहम, एजा ये ग्राउंड पर महिला सब है, राउत का नाम पड़े? धर्मावती देवी। थोड़ा सा नहीं दिखाइए। धर्मावती देवी रुआ का कह चाहते ये जमीन के बारे में? हमनी का जमीन है, हमनी का लड़ाई लड़म जे हमनी का जमीन है, हमनी के होके के चाहिए। अच्छा हां, तो ये रुआ मांग सब बा। पहले यही कर जोते दे कैसे ना जानकारी? पहले हमनी से मल गुजारी लेत रहलन, अपन पैसा लेत रहलन, 25,000 बीघा खेत देत रहलन, हमनी से पैसा लेत रहलन, तो हमनी का अपन बनिहारी करत रहनी, अपन जाके बनिहारी करत रहलन, गोबर काढ़त रहलन गोपाल दुबे के। अब तो अभी आदमी आवत रहन, अपन वही के चलते हमनी के ना बुझात रहे। अब बाकी अब जान गनी जाए, अब हमनी के जमीन है, हमनी के जमीन चाहिए। हाँ, हमनी के जमीन के मांग बा। सुमित्रा देवी सुमित्रा देवी राउत नाम पड़े का कह चाहते जमीन के बारे में? हमनी के पुस्तैती जमीन है। अच्छा अच्छा हमनी के ई हमनी के चाहते जा कि हमनी के होखो आ उ गोपाल दुबे जमुना दुबे हमनी के दबाव लगाओ तम तो दबाव लगाओ तो उनकर रुपया बा, हमनी के रुपया बा, उजार हमनी दे के कागज बा, उजार दे तहरा के मुंगा दे, हमनी के मुंगा दन आ चाहे हमनी के कुछ कर दन, बाकी हमनी के पाछे ना हटन जा। कहीं ना कहीं जो हमनी के है पाछे हटल कहीं ना देना जमीन कहीं खातिर। जो गोपाल जी दुबे हैं आप रोज सबके धमकी देता हूँ। हाँ, पैसा देता हूँ, थानो पुलिस पर ले जाके देता हूँ, तो थानो पुलिस उनके बात सुनता, कहता कि अभी ले जाके भाखड़ा के हाल कर दे। थानो पुलिस दरोगो कहता रहा। प्रशासन भी कहीं ना कहीं जो है उनके पक्ष में सब एथी कर रही है। तो वो गोपाल दुबे तो रुआ सब थोड़ा सा आप देखिए। और रुआ अंतिम रूप से क्या मांग करते हैं सरकार से? सरकार से यह मांग करती कि हमारी जमीन होना चाहिए, नहीं तो उनकर होके तो सरकार उनका दे, बाकी दस्तावेज दिखौला के बाद दे। हाँ, नहीं तो हमारी जमीन है हमारा के दे। कम से कम 63 एकड़ जमीन भी है, जौना में की 35-36 एकड़ तो हम लोग के निकाल दल निकाले के जारी बाटे, निकालो तो हम लोग कल सर जी हम लोग को जाना है एसडीओ कोर्ट में, एसडीओ बुलाया है, नोटिस भेजा है, तो हम लोग जाएंगे। कल तारीख कितना है? कल 8 तारीख है। 8 तारीख है। देखिए तो अभी देखिए वर्तमान में हम लोग का कहीं अगर सरकार बुलाती है हम कहीं जा सकते हैं, लेकिन इस जमीन को हमको कोई हाल में चाहिए, हमारा है, मतलब हमार हो, हमारा के जमीन वो चाहिए। हाँ, हमार जमीन हमारा के चाहिए से चाहिए कि एकरा खातिर बहुत कष्ट कहीं नहीं, हम ना जानते रही तब तक छोड़ दे रही, अपना घर से अपन खून बेच के भी जैसे उनका के मल गुजारी देते रही अपन जिए खाए माने खाए खातिर करे खातिर, लेकिन अब जान गई नहीं तो 1 रुपया ना दे। आ सरकार से ये कहब कि हमार जल्दी से जल्दी मैंने वह मांग बा कि एकरा के न्यायालय से न्याय करी। मोदी ध्यान दो, हमार मोदी जी ध्यान दो, एकरा पर ध्यान दो, सम्राट चौहान एकरा पर ध्यान दो, कहला कि नीतीश कुमार हाँ बगावत मत कराओ सो, एकरा के उचित फैसला क के डीएम साहब के खबरदस्त डीएम साहब एकरा उचित फैसला करी। चलिए रुआ देख सकता है कि ई जौन ग्राउंड रिपोर्ट पर मामला पहुंच चुकल बा और यहाँ सबके संवैधानिक तरीका से न्याय के मांग करते ही अपील कर रहे प्रशासन से, डीएम साहब से, जो है मुख्यमंत्री सम्राट चौधरी जी से, और जो है यहाँ बाबा कन्हैया की मोदी जी से भी अपील करते हैं कि हमने के न्याय मिले के चाहिए। यहाँ सबके गरीब आदमी भाई और 50 बरिस से जौन बा यहाँ के सबके पैसा मलगुजारी दे के जौन बा कि खेत रोपात रहा, लेकिन जब से यहाँ सबके आँख मिलल, मतलब आँख भइल बा, कागज यहाँ सबके निकलनी जा कागज जौन बा 35 एकड़ के लगभग जौन बा कागज निकल चुकल बा। अभी यहाँ सबके जारी बा, लगभग जौन बा यहाँ के अभी यहाँ का नाम बा कि 63 एकड़ से भी कहीं ज्यादा भी जमीन हो सकता, मतलब अभी 63 एकड़ जमीन बा, लेकिन हमारा अभी जितना लिखल बा उतने के ना हम मांग करते नहीं, अभी निकाले में जारी बानी, हम निकालत नहीं। अभी यहाँ के पास 35 एकड़ के जौन बा कागज जौन बा यहाँ के हाथ में पहुँच चुकल बा। आ 35 एकड़ के अभी जौन बा फाइट कर रहा बी, न्यायालय से भी यहाँ के मांग कर रहा बी कि हमरा के उचित जौन बा हमार हक और अधिकार मिले के चाहिए। और
फिलहाल जौन बा ये वीडियो में बस इतना ही। और यहाँ के अंतिम रूप से जो है एसडीओ कहाँ जाने वाला है? एसडीओ जनता दरबार में जाना है। एसडीओ साहब जाए के के जनता बमरा। दरबार में जाए के कल बटे। जो है तारीख जो है कितना 8 तारीख को 8 जाएगा बा। तारीख के यहाँ सबके जावे वाला बा। एकरा और उधर से के एकरा के गोपाल जी दुबे कहत नहीं कि फर्जी डॉक्यूमेंट्स बा। अच्छा 1909-10 वाला फर्जी डॉक्यूमेंट बा। अच्छा आ जो 15 में वहाँ के करा लेनी तो वहाँ के ओरिजिनल डॉक्यूमेंट्स बा। ए पर सरकार गौर करे ध्यान से। हाँ हाँ मान लीजिए कि हमसे 50 बरस आगा के हैं, इनसे हम 25 बरस पाछा हैं, तो ज्यादा ही हमसे बड़ा है कि हम इनसे बड़ा है? वो बड़े हैं। वो बड़े हैं ना, तो कहीं ना कहीं कागज तो हमार मार कर रही है, कागज हमार मार करता ना। तो यहाँ के जो न्यायालय में जाते ही और एसडीओ साहब के पास यहाँ सब जाए वाला भाई एसडीओ साहब का कहते ही ये अगला वीडियो में हम जरूर दिखावे के कोशिश करम। फिलहाल जौन बा जे ग्राउंड पर अभी देख सकते हैं कि अभी पड़ती जमीन अभी दिया ये जमीन और जमीन ये आगे मामला का होता ये फिलहाल जौन बा ये आगे वाला समय बताई। ये वीडियो में बस इतना ही। और रउआ सबसे हमारी गुजारिश बा कि रुआ सबके का कमेंट होता है इस जमीन पर जो भी अभी विवाद चल रहा बा रुआ सब कमेंट बॉक्स में जरूर लिखम। आप सभी से रुआ से गुजारिश बा कि यदि आप रुआ हमारा चैनल झटका भोजपुरिया समाचार पर नया बाई तो सबसे पहले चैनल को सब्सक्राइब करी, बेल आइकन घंटी के दबा दी और ज़्यादा से ज़्यादा ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी ताकि जौन बा मीडिया एक माध्यम होला, दर्पण होला और मीडिया के माध्यम से बहुत कुछ होकर सकता। सरकार के भी अगर कहीं ना कहीं जो अधिकारी बन गलत तरीका से कागज़ फर्जी बना दे तो उनका पर भी कार्रवाई होके चाहिए। हमारे जन्म चैनल के माध्यम से हम अपील करता हैं कि यहाँ सबके न्याय मिले के चाहिए और अंतिम रूप से हम इस अपने भारत देश को जो है सबसे पहले जो है सलाम करते हैं। जय हिंद, जय भारत।